अस्सलाम वालेकुम। सिंधी इन्फो सां गॾु आऊं आहियां अब्दुल क़यूम। सिंध समूरी सूंहं आहे। दोस्तो हिन वीडियो में तव्हांखे सिंध जी दिलचस्प मालूमात ॾींदासीं। वीडियो इंट्रस्टिंग आहे, आख़िर ताईं ॾिसिजो। वीडियो शुरू करण खां पहिरियां चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा। सिंध जंहिंखे ॿाहिरियां माण्हू वादी मेहरान बि चवंदा आहिनि त बाबुल इस्लाम बि चवंदा अथसि। सिंध पाकिस्तान जो एराज़ी में टियों ऐं आबादी में ॿियो वॾो सूबो आहे। सिंध जी मईशत जो दारोमदार ज़राइत ते आहे। सिंध जूं पाकिस्तान नेशनल असेंबली में 75 ऐं सिंध असेंबली में 168 सीटूं आहिनि। सिंध में 6 डिवीज़न, 29 ज़िला ऐं 138 तालका आहिनि। सिंध बाबति तारीख़ जो पहिरियों किताबु चचनामो मिले थो। चचनामो फ़ारसी ॿोली में लिखियलु आहे, जंहिंजो मुंसिफ़ अली बिन हामिद कूफ़ी आहे। 1781 में हिकु अफ़गानी पठान मदद ख़ान पठान सिंध ते हमिलो कयो हो। उन वक़्तु कल्होड़नि जी हुकूमत हुई। मदद ख़ान सिंध जे घणनि ई शहरनि खे लुटियो ऐं फुरियो हुयो, जंहिंखे मीर फ़तेह अली ख़ान टालपुर सिंध मां तड़े कढियो हो। 1843 में अंग्रेज़नि सिंध फ़तह कई। उन वक़्तु सिंध जे 3 अलॻि अलॻि हिसनि ते मीरनि जा हुक्मरान हुया। खैरपुर में मीर अली मुराद ख़ान टालपुर, हैदराबाद में मीर रुस्तम ख़ान टालपुर ऐं मीरपुर ख़ास में मीर शेर मोहम्मद ख़ान टालपुर। मीरनि खां पोइ सिंध ते अंग्रेज़नि हुक्मरानी कई। सिंध जी ज़मीन घणी वारियासी आहे। सिंध जे विचोले हिसे जी ज़मीन आबादी लाइ बहितरीन आहे, जॾहिं त लाड़ जी ज़मीन कलराठी आहे। पाकिस्तान जो वॾे में वॾो रेगिस्तान सिंध में आहे, जंहिंखे थर रेगिस्तान चयो वेंदो आहे। सिंध जे शहरनि जेकबाबाद, सखर, नवाबशाह ऐं सेहवण में पाकिस्तान में सभ खां वधीक गर्मी पए थी। पाकिस्तान जी वॾे में वॾी बैराज सिंध में आहे, जंहिंखे सखर बैराज चवंदा आहिनि। सखर बैराज जो इफ़्तिताह 1932 में थियो। वणनि में सिंध में सभ खां वधीक बबुर जो वण आहे, जंहिंखे किकिर बि चवंदा आहियूं। सिंध में तितर जा 2 क़िस्म आहिनि, बगड़ो ऐं कारो। मोर पखी सिंध जे थरपारकर ऐं उमरकोट में मिले थो। सिंध में ॿकरियुनि जा 6 क़िस्म आहिनि, लोहरी, कारी कड़ची, टाकरू, पोती या कुरी, कामोरी ऐं बरी। सिंध जे इलाइक़े थर में घणो ॻाओ माल आहे। सिंध में सामूंडी किनारो 350 किलोमीटर आहे। सिंध जो सिरो, जंहिंखे उतर वारो इलाइक़ो बि चवंदा आहिनि, समुंड खां परे आहे ऐं ओलह पासे खां वीरान टकरियूं अथसि, जंहिं सबबु उतां जी आब हवा ऊन्हारे में तमामु गरम ऐं सियारे में तमामु थधी थींदी आहे, जॾहिं त लाड़ वारो इलाइक़ो समुंड जे वेझो आहे, जंहिं सबबु आब हवा घिमियल थींदी अथसि। गोरख हिल स्टेशन सिंध जो सभ खां वधीक थधो इलाइक़ो आहे। पाकिस्तान में सभ खां वधीक हिंदू मज़हब सां तालुक़ रखंदड़ माण्हू सिंध में रहनि था। उम्मीद आहे दोस्तो ही दिलचस्प मालूमात तव्हांखे पसंदि आई हूंदी। वधीक दिलचस्प वीडियोज़ लाइ चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं घंटी जे निशान खे ज़रूरु क्लिक कजो। इन सां असांजी हर वीडियो तव्हां ताईं पहुचंदी। मिलंदासीं अगली वीडियो में। अल्लाह हाफ़िज़।